हेमनाथ जी महाराज कहवे कि ओ मेरो मन हुओ काग स्वरूपी, अवगुण बहुत भराया। भराया। आई, ओ मेरो मन हुओ काग स्वरूपी, अवगुण बहुत भराया। अरे। और सतगुरु स्वामी हंस बणाया, जण महर मोती पाया। पाया। अरे गुरां सा शरण आपरी आया। आया। शरणों में आया, बहुत सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। दाया। अरे गुरां सा मैं शरण आपरी आया। हेमनाथ जी महाराज कियो है, मारो मन है कागले ज्यों है। खमा। और महापुरुषे लिखियो, इण मन माथे अगर कब्जो कर दियो, अरे। जिण मन ने कंट्रोल कर लियो, हाँ। हमजणो है संसार ने कंट्रोल कीधो। कीधो। क्योंकि महापुरुषे लिखियो, मन की हारी हार है, मन की जीती जीत। जीत। अरे मन पहुंचावे वैकुंठ में, वो मन करा दे फजीत। फजीत। मैं जोणियो मन मर गया, बळ जळ हुआ भभूत। भभूत। अरे मन कुत्ता आगे खड़ा, ज्यों जंगल में भूत। भूत। मन तू मारी मान ले, वार वार कहूं तोय। तोय। अरे हरि भजन बिना ना थारो निस्तारो नहीं होय। होय। अरे निस्तारो नहीं होय, गूदड़ा खातो जावे। जावे। अरे भवसागर में सतगुरु बिना कौन छुड़ावे। छुड़ावे। अरे प्रताप राम कथ कहत है, घट में लीजे जोय। जोय। अरे मन तू मारी मान ले, वार वार कहूं तोय। वो मन है। खमा। कागले ज्यों है। अरे। मन ओ बोंदरे ज्यों है। हाँ, डिगे घणो। महात्मा लिखे है, ओ मेरो मन हुओ काग स्वरूपी, अवगुण बहुत भराया। भराया। और सतगुरु स्वामी हंस बणाया, जण महर मोती पाया। गुरां सा शरण आपरी आया। आया। शरणों आया, बहुत सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। दाया। अरे गुरां सा मैं शरण आपरी आया। फिर कहवे। अरे। सुरता मेरी होती नखराळी, फिर फिर गोता खाया। खाया। ऐ सुरत मेरी होती नखराळी, फिर फिर गोता खाया। खाया। सतगुरु बाण शब्द रा वाया, जणो नुरता रा निशान घुराया। घुराया। अरे गुरां सा मैं शरण आपरी आया। शरणों में आया, बहुत सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। दाया। अरे गुरां सा मैं शरण आपरी आया। क्योंकि आ सुरत है। अरे। सुरत शब्द रे आंतरो, जब लग घट में आण। आण। अरे धोरे बम्बी पड़ गई, तू बाग पियो मती जाण। ये वास्ते कहवे। अरे। अब मेरी सुरता लागी है राम से, तारो ही तार मिलाया। मिलाया। अब मेरी सुरता लागी राम से, तारो ही तार मिलाया। अरे। अरे आठों ही पौर अमीरस पीवे, पीवत प्यास बुझोया। बुझाया। अरे। अरे गुरां सा शरण आपरी आया। आया। शरणों में आया, बहुत सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। दाया। अरे गुरां सा मैं शरण आपरी आया। कि बेगम बाणी अगम कर जाणी, आत्म में ओळखाया। अरे। जिणे आत्मा रे मोय इणी ओळखाण कीधी है। खमा। महात्मा लिखे, बेगम बाणी अगम कर जाणी, आत्म और है पीव नाम परमात्मा रो। खमा। परमात्मा हूं अलग होयोड़ो अंश हर जीव रे मोय है। 84 लाख तरह रा जिता भी जीव है। अरे। हर जीव में परमात्मा रो अंश है। अंश है। के कबीर कुआ एक है, पणियारी अनेक। अनेक। अरे बर्तन रा ब्योरा किया पछे नीर है एक रा एक। एक। अरे। क्योंकि चार ही खाणी है, जर खाण है, जड़ खाण है, उद्भिद खाण है, इंड खाण है। अरे। चार ही खाणी रा जीव है, हर जीव रे मों परमात्मा रो अंश। अंश है। और महात्मा लिखे, परमात्मा रे मों पाछो विलीन वे तो उण आत्मा री है, वरे है, वा शांत हो सके। अरे। इण वास्ते लिखियो है। खमा। जीव पीव एकण घर लाया, जणो हेमनाथ जस गाया। गाया। अरे गुरां सा मैं शरण आपरी आया। नहीं तो कहे नी बादशाह, बादशाह धके आपरी आया। नहीं तो कहे नी बादशाह, बादशाह धके कोई काजी नौकरी करे। अरे। काजी दरबार में निकलिया बारे। खमा। एक नैनो कोई टाबर रमे। अरे। और काजी पूछ्यो, कुण है? खमा। वो के सा मैं अबोध हूँ। हाँ। मने बोध नहीं। है नहीं। मैं कुण हूँ? इण बात री मने ओळखाण नहीं है। अरे। तो अठे कहूँ करे? के हाँ। रमूं। के रमे क्यों? मारे बेळो आवरो। अरे। उणे पूछ्यो, आप कुण हो? कि मैं हूँ बादशाह रो काजी। काजी। वो टाबर के, हूँ थारे बेळो आलू हूँ? हाँ। के तू मारो पाजी। पाजी। पाजी के पगर कोनी निगी राखण आळे। अरे। मारे पगर कोनी निगी राखजे, रोटियों घणी जीमा। जिमाड़ो। और टाबर हाथे गयो काजी रे। अरे। रात रुकिया। खमा। सुबह उठिया। अरे। हनोन करी। हाँ। कपड़ा पहरिया। अरे। खड़ा ऊं पाछ बांधी। बांधी। और दरबार में पेश होया। अरे। बारे ऊभो टाबर पगर कोनी निगी राखे। हाँ। बादशाह री नजर पड़ी। अरे। बादशाह के काजी ने के काजी साहब, भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कहूँ? खमा। अन जे भगवान खावे तो भगवान करे कहूँ? अरे। के काजी हाथ ऊंचो कियो के सा काले केऊं। क्यों? के भले काले कह दे, पण काले इण बात रो अर्थ आणो चाहिए। अरे। काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। खमा। नहीं तो इणी दरबार में काले थोरा बींटा गोल है। काजी रो मुंडो उतरियो, काजी बारे निकलिया दरबार में। अरे। नैनो टाबर पगर कोनी निगी राखे, वो के काजी साहब, हदी तो दरबार में हंसता हंसता निकलो। अरे। आज यूं मुंडो उतरियो कीकर, लंगटी थरवे जो कीकर? कीकर वियो? के मुंडो कहूं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो है। अरे। कि भगवान कठे रे? खमा। अन जे भगवान रे तो भगवान खावे कहूं? अरे। अन जे भगवान खावे तो भगवान करे कहूं? ओहो, टाबर के आ ईज बात है। अरे। काले थाने पूछे जणो कहजो, इण मामूली बात रो मने कऊं पूछो। अरे। मारे 12 टाबर पगरियो निकी राखे ने वो ही परी के। हाँ। अन काजी ने थोड़ो नेसो होयो। अरे। घरे गया, रात रुकिया। खमा। सुबह उठिया। अरे। हनोन करी। हाँ। कपड़ा पहरिया। अरे। खड़ाऊ पांच बांधे। बांधी। पाछा दरबार में पेश होया। अरे। अन बादशाह री नजर पड़ी। खमा। बादशाह के, काजी साहब, कालोणी बात रो काई होयो? अरे। के काजी डक डक हंसे। हंसे। आधो घंटो हंसता ही बोला को रिया। अरे बादशाह, क्यों हंसो, की करो? अरे। तो के हंसे न कऊं करे, आ तो मामूली बात। हाँ, टाबरों वाली। नॉर्मल बात है। अरे। 12 टाबर पगरियो नगी राखे नी। खमा। वो ही परी के। अरे। तो के बुलाओ उण टाबर ने। काजी बारे गया, टाबर ने के ले थारो नंबर लाग गयो। अरे। टाबर के थे अठे ऊभा रो, मारे पगरियो री, थारे पगरियो दोय नगी राखो। राखो। और टाबर गयो दरबार में। अरे। बादशाह के, भगवान कठे रे? खमा। कि टाबर तो टाबर हुए, टाबर के साहब भूखो हूँ। अरे। दरबार में भळे भूख रो नाम ले। खमा। एक जणे ने कहन 20 जणा तैयार हुए। अरे। कोंसी रो ताळो दूध हूँ भरन लान उण टाबर रे आगे मेलियो। अरे। कि ओ दूध पी ले न पछे हुणाओ। हुणाओ। वो टाबर उण कोंसी रो ताळो दूध हूँ भरियोड़ो। अरे। टाबर मों आंगळी हिलावे बैठो बैठो। हाँ, फेरे। बादशाह रही गयो कोनी, बादशाह बैठा हुआ टाबर ने के रमे की करे? अरे। वो के हजूर, मैं रमूं कोनी। तो? मैं देखूं इण दूध में घी कठे। अरे। बादशाह के रे गेला, यूं घी थोड़ी दिए दूध में। अरे। तो की कर दिए? कि इण दूध ने गरम करनो पड़े। खमा। विधि हूँ पाछो ठंडो करनो पड़े। अरे। पछे खटियावस रो आवण देणो पड़े। हाँ। आवण देणो जणो दही बणे। अरे। दही रो मंथन करो जणो झाग निकले। अरे। और झाग अलग बर्तन में लेन हिलाऊं जदी मोखण नी डली बणे। जेड़ी घी नी बणे। हाँ। और उण मोखण ने सही तरीके हूँ, सही विधि हूँ उण आग रे माथे पाछो ताऊं जदे उणो घी बणे। टाबर री बात हुण, बादशाह री बात हुण, टाबर क्यो ठीक, दूध रे मों घी निकालणी मेहनत करो, प्रयत्न करो, इतनी ज मेहनत करो तो घट घट रे मों भगवान बिराजियोड़ा। अरे। और दूध हूँ घी अलग हो जावे। खमा। पछे पाछो दूध में नोजो मिले कोनी, मों तारा होय तारा। अरे। टाबर री बात हुण बादशाह शौकना होया, बादशाह के भगवान खावे कऊं? अरे। के टाबर के भगवान एम वे न घमंड। हाँ। मिनखों बापड़ा घमंड करे, नहीं तो भगवान भूखा थोड़ी रे। अरे। घमंड है, उणो भगवान आर किया करे। अरे। तो के भगवान करे कऊं? खमा। के टाबर ने डग डग हंसो आयो। आयो। हंसो की करे? तो हंसे न कऊं करे, दिल्ली रा बादशाह हूँ, थाने इतरो ही ठा कोनी भगवान कऊं काम करे? अरे। के ना। खमा। टाबर कहो भगवान तो सब कुछ करे। करे है। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। बणा दे। का तो हूँ पगरियो निगी राख दूं, नहीं तो वे हुआ पगरियो निगी राखे। हाँ, बारे। और भगवान रो ज खेल है ने। अरे। क्योंकि रिमोट कंट्रोल रो स्विच जे बटन है वो राम जी रे हाथ में है। के अवगुण तजो गुण ने पकड़ो, मिट जाई घोर अंधेरा। अंधेरा। नहीं, अवगुण तजो गुण ने पकड़ो, मिट जाई घोर अंधेरा। अरे। और सुरत शब्द हूँ तार मिलाओ, पछे मिटे जन्म रा फेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। मेरा। जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाई बंधन तेरा। हेमनाथ जी महाराज फिर कह्यो, अरे। मोंला अवगुण है, हाँ। वे बारे निकाल दो। अरे। मों गुण धारण करो। खमा। और हाचा गुण है मिनख में। अरे। सदगुण है। खमा। सुलक्षणो जको आदमी है। अरे। सज्जन पुरुष रे साथे रही, उणरा गुण बणियोड़ा रही। अरे। अन जके दिन उण मिनख रे मों लोभ बापरणो हरू हो गयो। अरे। उण दिन मिनख रा मों सदगुण जाता रही। जाता रही। और मिनख रे मों खोटा लखण है। अरे। अन कोई भले मिनख रो सहारो ले या कोई संत महापुरुषों रे शरण में जाई। अरे। तो उणरा खोटा लखण है वे निकल जाई। मिट जाई। अरे। और जिके मिनख रे मों थोड़ो घणो है, ज्ञान है, खमा। विवेक है, अरे। अन माथे रे बाल जितो मों घमंड आ गयो, हाँ। अहम आ गयो, अरे। तो उण मिनख रो वो ज्ञान जातो रही। जातो रही। तिमिर गयो रवि उगता, गुमति गई गुरु ज्ञान। ज्ञान। और सुमति गई बड़े लोभ से, ज्ञान गयो अभिमान। अभिमान। इण वास्ते महात्मा लिखे, अवगुण तजो गुण ने पकड़ो, मिट जाई घोर अंधेरा। अरे। और सुरत शब्द हूँ तार मिलाओ, पछे मिटे जन्म रा फेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। मेरा। जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाई बंधन तेरा। फिर के? अरे। कि निंद्रा झूठ कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा नेड़ा। नेड़ा। किणी भूंडियों करणी। हाँ। किणे कासड़ा करणा। अरे। किणे घर बिखोड़णा। खमा। किणे हगपणिया छोड़ावणा। अरे। अगर भलो चावे तो पहला ए छोड़ दे। छोड़ दे। और निंद्रा करण वालो है। खमा। जके ने तो कबीर साहब कहे, तू तो जीवतो रहजे। हाँ, मरजे मती। अरे तू परो गयो तो पछे मारी भूंडियों करी कुण? अरे। निंदक नेड़ो राखणे, आंगण कुटी बणाय। बणाय। अरे बिन साबुन बिन पाणी, मलमल मैल धुल जाय। धुल जाय। सुगलिया थूं उड़ जावेला, ज्यों बाळू री रेत। रेत। अरे जड़ां मूळ से जावसी, ज्यों मूळी रो खेत। के सुगलिया थूं गळ जावेला। गेला, ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर म्हारो राम धणी है, थारो धणी है कोण? चुगलीखोर रो राम जी धणी है नी। निंद्रा झूठ कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा नेड़ा। नेड़ा। अरे सत री संगत में चेतन रहणा, उठे अमी रस वरसे गहरा। गहरा। मन रे कहणा सुण ले मेरा। मेरा। जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाई बंधन तेरा। फिर कहवे। अरे। हेमनाथ जी महाराज, ऊंडा ऊंडा नीर अथंग जल भरिया, भरिया अमृत बेरा। बेरा। आई ऊंडा ऊंडा नीर अथंग जल भरिया, भरिया अमृत बेरा। बेरा। अरे भाई सुगरा वे तो भर भर पीवे, नुगरों रा खाली फेरा, फेरा। फेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। मेरा। जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाई बंधन तेरा। आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। मेरा। आई आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे। अरे के हेमनाथ सुणो भाई संतो, अमर लोक में डेरा। डेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। अरे। जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाई बंधन तेरा। घड़ी में आधी घड़ी, घड़ी में आधी घड़ी और आधी में पुनियाद। तुलसी संगत संत री तो कटे करोड़ अपराध। अरे, अरे। सत्संग की आधी घड़ी और माला वर्ष 50। 50। इंद्र थारी एक घड़ी तो अरठ 12 ही मास। मास। इंद्र की एक घड़ी। अरे। अरठ 12 ही मास। मास। उल्टा सीधा बीज। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की, तुलसी अपने राम को, इको कमरा, तुलसी अपने राम को खीज भजो सही रीझ। अरे। और धरती पड़िया ऊगसी भाई उल्टा सीधा बीज। राम जी रो नाम तो दुर्गा जी उठते बैठते आठ पौर 64 घड़ी में आप लेता ही रहो कि काम करो ओदर भरो, मुख से सिमरो राम। राम। अरे एड़ा होदा मिले कोनी भले करोड़ खर्च लो दाम। राम जी रे नाम में वा ताकत है। अरे। अन राम जी रे नाम में तो एक रत्ती। हाँ। रत्ती कितनी वे? अरे। 1 तोले रे वजन में सिन्नू रत्ती वे। अरे। सिन्नू रत्ती वे 1 तोले रे वजन में। हाँ। इतनी छोटी रत्ती वे। अरे। राम जी रे नाम रो तो उण रत्ती रे चौथे भाग रो ही ते दिनो है खोट नी हाले। हाँ। तुलसी राम नाम में भाई रत्ती न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो रहण का जदे पाणी री बंधी नी पोट। पोट। लिखियो भी है, रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। अरे। अरे रति बिन भाई कयो न माने, रति बिन नार गिणे नी पति को। खमा। अरे रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। अरे कवि दान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है पाव रति। रति को। जामदक ऋषि आया। अरे। जिको री लुगाई है नी। हाँ। वा नदी माथे तळाव में पाणी ने जावता जण बर्तन लेन को जावता, कोई घड़ो मटकी लेन को जावता। तो? ओढ़नो वे नी, ओढ़नो। अरे। आपणी ओढ़ने रे मों गोंठड़ी बांधन, पाणी री पोट बांधन लेन आवता। अरे। आप देख लो कितो सती। सत तो। सत कितो तो। हाँ। ओढ़ने रे मों पाणी री गोंठड़ी बांध लेन आवता। अरे। एक दिन नदी रे पाणी रे मों कोई बाल आयो मूस रो। अरे। मिनख रे मूस रो बाल वो हाथ में लियो। हाँ। और रेणुका जी उण बाल री प्रशंसा करी। अरे। उपमा करी। हाँ। ओहो हो, एड़ो कुण मिनख है? अरे। जेके रे एड़ो मूस रो बाल। खमा। खाली बीजे मर्द री मूस रे प्रशंसा कीनी बाल री। अरे। रेणुका जी पाछो ओढ़ने में पाणी री गोंठड़ी बांधने गया, उण ओढ़ने में पाणी रुकियो कोनी। अरे। जणो के तुलसी राम नाम में भाई रति न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो है रेण का जदी पाणी री बंधी नी पोट। पोट। प्रीत कीनी पिया आपसे वरजे लोग अजाण। अरे कहो पिया मैं कैसे सहूं पछ प्रीत तजूं के प्राण। अरे पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजाण, पिया जी लागा शब्दों रा बाण। जिने शब्द री लागी। अरे। शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज। राज। अरे जिन जिन शब्द विसारिया, वांरा सरिया काज। संत री ओळखाण कहणू है शब्द। साधु री पहचान करनी है तो वा शब्द परख वे। अरे। और है लुगाई री परख कहणू वे। बिखो पड़िया। अरे घर में कोई बिखो पड़ जावे जदी लुगाई री पहचान वे। अरे। और सूरवीर री है असला जी परख कदे वे? रण में। और रण में तलवारों बाजती वे नी, रूंगता बैठा वे। अरे। नी तो कोई बीजली पड़को पड़ जावे, मों आवरा माथे बीज पड़ जाए। हाँ, हाँ, बारे कोई करो। हाँ, उन्हें सूरवीर नी के। अरे। सूरवीर के, साधु शब्दों परखिए, बिखो पड़े घर नार। नार। अरे सूरा तो जब परखिए, रण बाजे तलवार। तलवार। जदी परख वे, बीजो कोई नाम हूरो देरा दो, जगह असला जी रजमो थोड़ी आवे। हाँ, आवे कोनी। एक भाई रो लॉकडाउन में ब्याह होयो। ए लो। परणी ने घरे आयो। आयो रो। अपने दुर्गा जी मारवाड़ में सिस्टम है। अरे। बींदनी पहले फेरे हारे आई ने, जणो उन्हें काम नी बढ़ावे। अरे। अने बीजे फेरे पीर जान पाछी हारे आए, जणो छोटो छोटो काम बढ़ाए। हाँ, हड़को फुड़को। हड़को फुड़को ते जणो कोई थाली बाटकी मोजो रे। अरे। का पाणी रो घड़ो लाव रे। हाँ। आ गी पाणी रो घड़ो लावणे। अरे। अब पेज के माथे, बेरे माथे गांव रो बेरो। अरे। गांव री लुगाई वे भेळी उठे। हाँ। हमें लुगाई नवी देखे जणो तो पूछे को पूछे? अरे। गांव री लुगाई पूछे, आओ बाई, ए नवी लुगाई है, किने गिरू में? हाँ। हाथे कोई देरोणी जेठोणी। अरे। के थे ओळख्या कोनी? हाँ। हमार 2 महीना पहला लॉकडाउन में और लटूरी जी ने परणाया ने ओरे गिरू है। हाँ, लटूरो जी। इने ऊभी ऊभी ने री आई रे मारे, हऊ न होरे मारे घरे धणी रो केड़ो नाम दियो लटूरो। लटूरो। आ उठूं री खान हुई रवने। अरे। जेड़े असला जी हमें कोई अर्थी आवे बैकुटी। हाँ। उन के रे, ए भाई रुको। अरे। के रुकान कहूं करी भाया, आदमी हो खत्म हो गयो, ने लेन जाऊं। हाँ। के नाम कहूं तो? अरे। के नाम तो अमरो, अमरो। अमरो। इने के नाम में गुण वे। हाँ। जणो तो मरियो की अमर रहणो चाहिए। अमर रहणो चाहिए। इने के नाम में गुण, धके आलो। अरे। धकी के आदमी एक असला जी दौड़तो आवे। अरे। आडी भुन के रे रुक भाई, जावे हेतु रे बात करूं। हाँ। के कहूं बाया बात करावे, मारे लारे वार आवे, मने जावा दो। अरे। के थारो नाम कहूं है? हाँ। के मारो नाम है हूरो, हूरो। हूरो। इण के रे हूरवीर वे जका तो हमें लड़े। अरे। धके कर दौड़। दौड़ता। इण के रे नाम में गुण कोनी। हालो। अरे। धके धके कीजो के भाई गायों रा टोकड़िया सारे। अरे। पूछ्यो रे थारे आपरी इतरी गायों है? हाँ। के ना ना, ये तो गांव री गायों रा टोकड़िया। अरे। हूँ तो गांव री गायों रा टोकड़िया सारूं। हाँ। जीमी आज दुर्गे जी उठे, वारी हनुमान बाई उठे। हाँ। हाँ, पर में है जको ते दिनों जोग जी मारता उठे। हाँ। यूं मोंग मोंग जीमूं। जीमूं। थारो नाम कहूं है? हाँ। के मारो नाम है धनो, धनो। ए लो धन जी। इण के धनवान वे जका मोंग टुकड़ा कदे खा। खावता। इण के नाम में गुण कोनी, धके हालो। अरे। आ गी धके, एक लुगाई कपड़ा धोए। हाँ। रात रो टाइम। अरे। पूछ्यो, थारा आपरा गाबा है? के ना ना, ये तो गांव रा गाबा है। अरे। अन हूँ तो धोबण हूँ। हाँ। इण के थारो नाम कहूं है? अरे। के मारो नाम है लिश्मी, लिश्मी। हाँ, लक्ष्मी जी। इण के लिश्मी वे जकी पूर कदी धोती? धोवता। इण के रे असला जी नाम में गुण है कोनी। पाछा हालो। हाँ। आ हुई रवाने। अरे। कई अमरा तो मरता दीठा, नावता दीठा हूरा। हूरा। कई अमरा तो मरता दीठा, नावता दीठा हूरा। हूरा। अरे धना then price रावे, लक्ष्मी धोए पूरा। पूरा। अरे आगे से पीछे भला, नाम भला लटूरा। ए लटूर जी ठीक है। अपने पहला वाला ठीक है। हाँ। नाम में गुण नहीं है, मो रजमो वेणो चाहिए। अरे। इन वास्ते महात्मा लिखे है। हाँ। सिमरत दासी के। अरे। कि प्रीत कीनी पिया आपसे, वरजे लोक अजाण। अजाण। अरे कहो पिया मैं कैसे सहूं, प्रीत तजूं के प्राण। प्राण। पिया जी लागा शब्दों रा बाण। पिया नाम है परमात्मा रो। अरे। पतिव्रता स्त्री वे। हाँ। पतिव्रता लुगाई वे। अरे। उन्हें लिए पिया नाम है किनो? पति देव रो। आपरे घरे धणी रो, आपरे पति रो। हाँ। पतिव्रता लुगाई वे जिको री बात है। अरे। अने वो हरग नरक अठे ही है। हाँ। बीजो हरग नरक कठे है कोनी। वैज्ञानिक कई है ऊपर जान आया चंद्रमा माथे ने कई ग्रहों माथे गया। अरे। पाछा ने यूं बतायो नी कि भाई उठे ऊपर हरग बणियो। हाँ। और असला जी आधुनिक यंत्रों है पाताल में ही तुमार कर दियो। अरे। नीचे कठी हरग बणियोड़ो है कोनी। ऊपरला है सात लोक। अरे। हात लोक नीचे रखता वो सबदे लोक। सबदे। और 15 लोक है ओपे रो जका। हाँ, मृत्यु लोक। इन्हें ले के मृत्यु लोक। अरे। क्योंकि अठे जन्मे तो मरे। हाँ। इन वास्ते ने के मृत्यु लोक। खमा। और बीजो कठी हरग बणियोड़ो है कोनी। अपने बूढ़िया ही कही गया, उंवरो पाछो मिस कॉल ही नी आयो। हाँ, व्हाट्सएप मैसेज ही को आयो। हाँ, कि भाई अठे हरग है न होरा बैठा। हाँ। वो हरग नरक सब अठे। अरे। अब जनो लुगाई हपूत वे। हाँ। लुगाई सुलक्षणा वे। अरे। घर में धोन री कमी नी वे। हाँ। पैसा टका घणी वे। खमा। गिरी बाल गोपाल वे। अरे। अन धरती हूँ हवा हाथ अधर हालो। हाँ। भले वो साइकिल लड़ी चढ़ने। ए लो। जनो हमजणो हरग। अरे, एटलस वाली। अन हरग किने के? अरे। हरग चावे तो कठी फिरणी जरूरत थोड़ी है। है कोनी। आंख में राखणी शर्म। शर्म। जीभ राखणी नरम। दिल में राखणो मरम। जेब राखणो गरम। गरम। ऑटोमेटिक हर पगों हालना ही, घरे कठी जावणी जरूरत है कोनी। नहीं तो लुगाई कबार जावे तो मिनख रे पछे हरग को नरक। अरे। के कुरी भोजन कुलकणी नार। नार। अरे कुरी भोजन कुलकणी नार, घर अजिया तणो व्यवहार। अरे। अरे सोथो मैलो कापड़ो, ए नरक निशाणी चार। चार। महात्मा लिखे, बालक बोलन रतन रसण, यश घर रे द्वार। द्वार। सोथी पीठ पमंग री, सरग निशाणी चार। चार।